जिंगल बेलवा बाजेला घंटा वेला तोफाला वेला। गुलुआ देख तोर पापा कितना मेहनत करके पैसा कमालन और इतने दिन भर टाइम पास करते रहेले, कबो पढ़ाई लिखाई ना करेले। पापा जब इतना मेहनत करते बारन तो हम काहेला करी मम्मी। का भेल पापा ए तरिया चोर जैसन भाग के काहे लुकाता रह? अगर हमरा बारे में कोनो पूछी कि हम घर में बानी कि ना तो बोल दिए कि हम घर में नहीं थी। ठीक बा, लेकिन का भइल बाजी? पैसा मांगे खातिर रमेशवा पीछे पड़ल बा। कैसन पैसा पापा? 2-4 महीना पहले उधार ले ले रहनी, उहे रुपया खातिर। हे भगवान, इस सुने से पहले हम आन्हर काहे ना हो गईनी। हमार बाप तो पहले से पियक्कड़ रहबे कैलन, अब तक कर्जा खोर पियक्कड़ बन गईलन। हे भगवान, ई दिन देखावे से पहले हमके गूंगा काहे ना कर देला। रे साला नौटंकी, चुप। ल पापा बड़ी मेहनत से कमाई गइल रहलन, ई तो उल्टा उधारी लेके आइलन। आज तक तो कबो हमरा खातिर एगो साड़ी खरीदलन ना, तो हई कर्जा काहे खातिर लेले बड़ा? हमरा खातिर ताजमहल बनावे खातिर? देश में रहे खातिर आधार और जिए खातिर उधार बहुते जरूरी बा। तेल मसाला दवा दारू कपड़ा लत्ता सब चीज के दाम तो 2-4 गुना हो गईल, लेकिन हमनी के तनख्वाह 5 साल पहले जितना रहे उतना तो आजुओ बा। कर्जा ना लेम तो घर के खर्चा के तरिया चली। पापा तहरा के पैसा के तरिया दे देला हो केहू? बड़ी चालाकी से बेवकूफ बना के लेवे पड़ेला बाबू, और कबो कबो तो बहुते झूठ भी बोले पड़ेला। कैसन कैसन झूठ बोल के लेला महाराज? सूरदास महाराज बोलबो करबा कि यही तरिया टुकुर टुकुर तकबा? मम्मी सूरदास तो आन्हर सन के बोलल जाला, पापा तो अभी गूंगा नु बनल बारन। चुप रहो, अब ते बतेबे हमरा के कि केकरा के गूंगा कहल जाला और केकरा के अंधा। आई जब पापा तारा से पूछले रहन कि कैसन लागत तनी, तो तू बंदर के जगह छुछुनर बोलले रहलू। बोल दी गूंगा महाराज बोलबो करबा कि ना कुछ हो? का बोली हो? कैसन कैसन झूठ बोल के पैसा ले ले बड़ा? 21 दिन में पैसा डबल होके वाला स्कीम बता के पैसा ले ले बानी, और ये कितना बार उधारी लेवे खातिर झूठ बोलले बानी कि तहार गोर टूट गइल बा और तू लंगड़ी हो गइल बारू। रुका, आज तो हम तहार पैर तुरेम। और कैसन कैसन झूठ बोलले बड़ा महाराज? और ये कितना बार हमार बेटा भूखा बा कहे के पैसा ले ले बानी। हे भगवान, हमके ऐसन दिन देखावे से पहले हमके गूंगा काहे ना बना देला भगवान। हई हमार बाप हमरो के ना छोड़लन, हमारा बारे में ये सब कैसे बोल देलन। आज से तहार खाना पीना बंद, अब तू भूखे रह। और कैसन कैसन झूठ बोलले बड़ा महाराज? हम का कोनो चुटकुला सुनाओ तनी कि हा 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 हंसा तारा? एक बार नु एक बार नु का एक बार न लगैले बड़ा? आगो कुछ बोलबा? एक बार नु हम एगो आदमी के कहनी कि हमार मेहरारू भिखारी के साथे भाग गल बिया, तो हुजूरते ने पैसा दे देलस। भाग हरामी। बीबी के भागला पे पैसा उधार के देला ना? ओकरा के बोलनी कि पैसा और सोना लेके भागल बिया तब पैसा देलस। भिखारी के साथे भागल बिया त के कैसे पता चलल? पूछलस ना वो आदमिया? पूछलस नु। त तू का बोलला? भिखारी रहल आदमिया तबे नु हमर बीबी पैसा और सोना लेके भागल। हे भगवान, ये सब का सुने मिलत बा? ये सब सुने से पहले हमरा के लंगड़ा काहे ना कर देला भगवान। हमर माई भिखारी संगे भाग गईल, अब हमार का होई? चुप रह बे कि मारी एक झापड़। पापा तू खाली हमरा माई के नाम पे कर्जा लेले बड़ा कि कबो हमरो नाम पे भी? हो लेले बनी नु, जौन रमेशवा खोजत ओकरे से लेले बनी। ऊ के तरिया? बेटा कर्जा लियल कोनो आसान काम ना हो, बहुते दिमाग लगावे पड़ेला। हम एक दिन रोते रोते रमेशवा के बोलनी कि हमरा लीवर में पथरी हो गइल बा, इलाज करावे के पैसा चाहिए, तब जाके देहलस। पापा माने साफे अनपढ़े हुआ। पथरी लीवर में होला कि किडनी में? अच्छा किडनी में होला। हाँ,
बेटा रमेशवा के कहवा पता बा कि किडनी कहवा होला, उहो तो साला अनपढ़े ह। तब तो ठीक बा। रे गोलुआ, तोर आइटम के बाप तोरा घर की ओर आवता। हमार आइटम भी बड़ी अजीब अजीब सवाल पूछे ले रे। का पूछलसी रे? पूछतिया कि अगर हम मर जाएम त तू का करब? त ते का बोलले? हम भी मर जाएम। तब का बोललसिया? बोलतिया कि तू काहे मरब? त ते का बोलले? हमू बोलनी कि तोरा चक्कर में उधारी इतना हो गइल बा कि जियल मुश्किल हो गइल बा। कितना कर्जा लेले बाड़े रे? पूरा 1 लाख। पैसा कब देबे रे साला? चुप से पैसा दे दे, ना तो बहुते बुरा होई। अरे भाई काहे खिसी आता रे? पैसा तो हम लेके देवही आवत रहनी हई, तले बिलाई रास्ता काट देलस ये तो वापस आ गईनी हई। तोर तो ही रोज रोज के नया नया बहाना बा, लेकिन आज तो हम अपन पैसा लेके ही जाएम। भाई साहब बैठी बैठी, अभी पानी पिए खातिर ले आवत नहीं। ना भौजी, पानी होने की जरूरत नहीं है। अच्छा ठीक बा तब। भौजी का बताई रहुआ के, एक बार केहू के पैसा दे दा तो जिंदगी भर भिखारी बन के पैसा मांगते रहा। भिखारी भी भिखारी बन के। ए चाचा ए, माई नु भिखारी के साथे भागल रही हई। फिर बोल पे उल्टा सीधा। भौजी एकदम ठीक कहनी कि धोखाबाज के छोड़ के चल गईनी। मतलब हम भिखारियों से गइल गुजरल बानी। हाँ हो भौजी, का बताई रहुआ के, एक से एक आदमी भाई दुनिया में कर्जा खोर, जौन की कबो पैसा देवे के नामे न लेलसन। एगो आदमी तो हद ही कर देलस। के का कह देहलस जी? एगो आदमी के 5 लाख रुपया प्लास्टिक सर्जरी खातिर देले रहनी। अब तो कहीं दिखाइए न देला, का जानी कहाँ चल गई। अब तो के ही जन्म में कबो ना मिली। का बोलले? काहे ना मिली? पहले ते हमर पैसा दे। अभी तो तनी कमे रुपया के जुगाड़ भइल बा, बाकी बाद में ले लिए थे। अभी कितना रुपया बा तोरा लगे? 10। ठीक बा, दे 10,000। 10,000 नहीं खे। सब कितना बा? 10 रुपया। खाली 10 रुपया? कितना रुपया देले बारा हो पापा के? पूरा 50,000 रुपया देले बानी तोरा कर्जा खोर बाप के। अगर ना दियन तब? तो तोड़ा से लेम। हम काहे देम? बाप के संपत्ति पर जब तोड़ा बा तो बाप के कर्जा के करबा। चाचा कर्जवो तो गोलुए के होई। तहार बेटिया जब पैसा खर्चा करावे ले तो उ पैसवा के देला? चाचा गोलुआ देला। तहार बेटियो हमरा से 1 लाख रुपया खर्चा करे ले बिया। पूरा 1 महीना के अंदर उ पैसा दा हमरा के, ना तो ठीक ना होई। अगर ना दी तब? तो औरियो ढेर तरीका बा पैसा वसूले के। दे साला दे, पैसा दे हमरा बेटा के। ठीक बा भाई, थोड़ा समय दे, हम थोड़ा पैसा के इंतजाम करा तनी। साला पैसा समय से दे दिए। हई देखो ना, 1 मिनट ना लागल और हमार बिलैया शेर बन गइल। चुप, बोलबे ढेर। कुलुआ, तोरा 1 लाख रुपया कहवा से मिलल रे? माई हमू कर्जा लेले बानी। हे भगवान, ये दोनों बाप बेटा कर्जा खोर निकलसन। लाइक वाला